समस्त तत्व कथा शुणाई सारी उद्धव को बदरिकाश्रम को जीवाई आज्ञा देते। उद्धव हृदय आर्द्र होगला, नेत्र लोतकाप्लुत है। से विहुल हो पड़े, कहले सकल तीर्थ तो चरणे बद्रिका जीवी की कारणे। श्रीकृष्ण ताको सांत्वना दे निजर पादुका दुईटी को अर्पण कले। भक्त उद्धव प्रभुंकर पादुका दुईटी को मस्तकरे धारण करी यथा समय बदरिकाश्रम पहुंची कृष्ण उपदेश अनुसार तपसाधि परम गति प्राप्त हेले। उद्धव कृष्णर वचने गले जे बदरिकाश्रमे पुणी की कले चक्र पाणी विस्तारी कह मुनि मणि जे काल रूपे अवतरे कोटि ब्रह्मांड रोमे धरे ब्राह्मण सापे यदुवंश शरीर तुले कले नाश अशेष जगत मंगल जे रूप देखी काम भोल जनलोचन मनोहर अशेष भुवन सुंदर जे नारी दृष्टि अंगे पड़े मनमोहन चित जड़े आसीन पारे मन छाड़ी प्रेम लाड़स सुखे बुड़ी जे रूप गुण साधु गणी केवल शुणिले श्रवणी सर्व विषय पाशुरंती गृह देह पुनः स्मरंती आजानु लंबे चारी कर वचन अमृत मधुर ये रूप अर्जुनर रथे देखी मरिले युद्धे जेते निज शरीर पाशोरिले ताहार शरीरे पशिले ए देह तेजिले की अर्थे जस विस्तारी जगते से कथा कह मुनि मणि कृतार्थ हेबि ताहा शुणी बोलंती सुख मुनिवर शुण हो महिमा कृष्णर सुखवाच कृष्णर काल चक्र घाते द्वारका कंपिला अद्भुते विविध उत्पात प्रत्यक्षे भूमि गगन अंतरिक्षे ता देखी देवकी नंदन निकटे राई बंधुजन उग्रसेनर तुले हरि सुधर्मा मध्य विजे करी। भगवान उवाच बोलन्ते प्रभु दामोदर शुण सकल जदुवीर देखो तात ए प्रत्यक्षे भूमि गगन अंतरिक्षे ए धूमकेतु भयंकर देख दिवसे अंधकार अवनि कंपे घन घन अद्भुत शुभे घोर सन घोर प्रचंड अद्भुत ए पुरे रहिबा के मंत निश्चय सर्वे जीवनाश ए पुरे न करे विश्वास दंडे नथिबा द्वारकाए मोते लागई महाभय प्रभास तीर्थे चल जीवा एठारे निमिषे नथिबा जे तीर्थे प्राची सरस्वती स्नाने सकल रिष्ट शांति वृद्ध बालक नारी गण रात्र करंत प्रयाण द्वारका आशा छाड़ी दूरे केहि न रह एहुपुरे से जाने स्नान करे तो से दिन बंचेबा उपवासे घेनी सकाळ उपहार से तीर्थे स्नान दान कर पितृदेवता
পড়িলা থাটে হুরি যাদবে করে শস্ত্র ধরি গদা মুদ্গর অশিবর ধনুক ভূষণ্ডী তোমর হেমন্তে নানা শস্ত্র ধরি ধাইলে ঘোর নাদ করি ডাকন্তি অতি ভয়ঙ্করে ঘোর সমর নদী তীরে রথে কে যুঝে রণ মধ্যে কে গরু মহিষর কন্ধে খর উষ্ট্রর কন্ধে বসি কে যুঝে ঘোর রণে পশি গজর কন্ধে কে যুঝন্তি অশ্বর পৃষ্ঠে আরোহন্তি মুষଳ মুদ্গর প্রহারে রজনী ঘোর অন্ধকারে অদ্ভুত মুষଳ সমরে মুখ নদী সে অন্ধকারে স্বভাবে মহাবীরগণ রোষে করন্তি ঘোর রণ রুক্মিণী সুত শাম্ব সঙ্গে ঘোর গর্জন রণ রঙ্গে সাত্যকী অনিরুদ্ধ বেনি ভোজ অক্রূর অন্য অন্যী সংগ্রাম জিত ভদ্রসেন রোষে করন্তি ঘোর রণ সহস্র জিত শতজিত সুমিত্র সঙ্গরে সুরথ দুর্মদ অন্ধ যদুগণ অন্যন্যে কলে ঘোর রণ শ্রীকৃষ্ণ মায়া বিমোহিত যুদ্ধ করিণ হেবে হত মাথুর সুর সেন মধু ভোজ সাত্বত বৃষ্ণি যদু দুর্মদ মত্ত ঘোর রণে যুদ্ধ করন্তি জনে জনে রোষে যুঝন্তি পিতা পুত্রে দুর্মদ অন্ধ মিত্র মিত্রে সুহৃদ সুহৃদে ন চিহ্নি যুঝন্তি অহংকার ঘেনি কোপে যুঝন্তি বেনি ভাই কে পিতা বন্ধু ন জানই মাতুল ভগিনী কুমরে যুঝন্তি জ্ঞাতি সহোদরে লজ্জা পীরতি তেজি দূরে যুঝন্তি ঘোর অন্ধকারে দুঃসহ প্রহার প্রচণ্ড শস্ত্রে ভাজিলে খণ্ড খণ্ড বিন্ধু তুটিলা ধনুষর গদা খড়গ হেলা চূর অরুণ প্রকাশ গগনে মিলিলে এর কারবনে।